गुरुद्वारे प्रोग्राम में हाकिम फ़कीर जी शायरी आहे जे हितां गुनहगार वञे थो नी भले पार तो जे थो तो सरकार वटि वञा त छा कयां सुभान अल्लाह उते घुरां त छा घुरां हाणे उन ते उहो शायरी फरमाए थो मेड़ करे महबूब मिठे दे यार मदीने में दुस्मा परवर दे पर जाए मोखे रोज़े रसूल तेरो दुस्मा है परवर दे पर जाए मोखे रोज़े रसूल तेरो दुस्मा मेड़ करे महबूब मिठे दे मेड़ करे महबूब मिठे दे यार मदीने भी दुस्मा परवर दे पर जाए मोखे रोज़े रसूल तेरो दुस्मा परवर दे पर जाए मोखे रोज़े रसूल तेरो दुस्मा मेड़ करे महबूब मिठे दे मेड़ करे महबूब मिठे दे यार मदीने भी दुस्मा परवर दे पर चाहे मोखे रोज़े रसूल तेरो दुस्मा परवर दे पर चाहे मोखे रोज़े रसूल तेरो रात जो हूं दो नमूसा कोई आका जे अगियां नींद से रोई आका जे अगियां नींद से रात जो हूं दो न मूसा कोई आका जे अगियां नींद से रोई आका जे अगियां नींद से रोई सोहणे सिद्दीका ऐं सोहणे उमर जा सोहणे सिद्दीका ऐं सोहणे उमर जा वास्ता पिरीअ खे नींद सुमा सोहणे सिद्दीका ऐं सोहणे उमर जा वास्ता पिरीअ खे नींद सुमा परवर दे पर चाहे मोखे रोज़े रसूल तेरो दुस्मा है परवर दे पर चाहे मोखे रोज़े रसूल तेरो दुस्मा मेड़ करे महबूब मिठे दे मेड़ करे महबूब मिठे दे यार मदीने भी दुस्मा परवर दे पर चाहे मोखे रोज़े रसूल तेरो दुस्मा परवर दे पर चाहे मोखे रोज़े रसूल तेरो ज़मानी लुन में विझी दी दूं आका जे अगियां कंद सुगी हो आका जे अगियां कंद सुगी हो ज़मानी लुन में विझी दी दो आका जे अगियां कंद सुगी सो आका जे अगियां कंद सुगी सो चरियन वागे यार चरियो थी चरियन वागे यार चरियो थी फेरा दई पियो फिर दुस्मा चरियन वागे यार चरियो थी फेरा दई पियो फिर दुस्मा परवर दे पर चाहे मोखे रोज़े रसूल तेरो दुस्मा है परवर दे पर चाहे मोखे रोज़े रसूल तेरो दुस्मा मेड़ करे महबूब मिठे दे मेड़ करे महबूब मिठे दे यार मदीने भी दुस्मा परवर दे पर चाहे मोखे रोज़े रसूल तेरो दुस्मा परवर दे पर चाहे मोखे रोज़े रसूल तेरो मजबूरत करे अताऊं माफ़ कराइंदो मुंहिंजूं खताऊं माफ़ कराइंदो मुंहिंजूं खताऊं मजबूरत करे अताऊं माफ़ कराइंदो मुंहिंजूं खताऊं माफ़ कराइंदो मुंहिंजूं खताऊं हुन ख़ुशीअ में खिलंदे रुवंदे हुन ख़ुशीअ में खिलंदे रोंदे चौठ खे चुमी नींद सुमा हुन ख़ुशीअ में खिलंदे रोंदे चौठ खे चुमी नींद सुमा परवर दे पर चाहे मोखे रोज़े रसूल तेरो दुस्मा है परवर दे पर चाहे मोखे रोज़े रसूल तेरो दुस्मा मेड़ करे महबूब मिठे दे मेड़ करे महबूब मिठे दे यार मदीने भी दुस्मा परवर दे पर चाहे मोखे रोज़े रसूल तेरो दुस्मा परवर दे पर चाहे मोखे रोज़े रसूल ते आका जे अर्ज़ ते रब थींदो राज़ी रोई पो हाकिम कंदुस आज़ी रोई पो हाकिम कंदुस आज़ी आका जे अर्ज़ ते रब थींदो राज़ी रोई पो हाकिम कंदुस आज़ी रोई पो हाकिम कंदुस आज़ी साण सजण जे
करे जुदाई साणो सजन जे करे जुदाई कंडियारे वापस वरदुसमा साणो सजन जे करे जुदाई कंडियारे वापस वरदुसमा परवर दे पर चाहे मोखे रोज़े रसूल ते रोदुसमा मेड़ करे महबूब मिठे दे मेड़ करे महबूब मिठे दे यार मदीने विदुसमा परवर दे पर हो अल्लाह आखिरी छो तो यार ही शरीफ जो महीनो है मुर्शिदन करीमन महबूब सुभानी सैयदना अब्दुल कादिर जी ले ही किस्सो आहे एकड़ो साईं बुधो साईं जे सुबह मां डाउनलोड कंस नेट ते रखंदुस वो काफरियानी जो किस्सो हाजी गुलाम नबी महेश्वर जी शायद तव्हां जी ना ही बुधल बि न हुजे मूंखे बि कंहिं दोस्त व्हाट्सअप कई त हिकिड़ी रस्म हूंदी ही काफरनि में छोकिरीअ जे मथे ते कुटीअ जो थाल खणा बाबा ही खाराया छोकिरीअ चयो त बुत खे के थपिन थियूं के पुठीअ खे के पेट खे जॾहिं मुंहिंजी शादी थी त मां पीरनि जे पीर खे सॾींदसि हाणे सॾेसि थी ओ मुंहिंजा पीरनि जा पीर दिलबर जीअं लतीफ़ सरकार सॼो आयो आहे जी अम्मा तूं छो थी रोई साईं नथो खाए मकतूबात में हाजी गुलाम नबी मैसर फरमाए थो त दिलबर दस्तगीर पातर में हथ विझी ऐं पुत खे जी खाई थो जा हणाए त कुदरती पुत खे साहु पइजी वियो सॼो थाल कुटीअ जो खाइयो हाणे इहो किस्सो छिकियो अथव दामन दस्तगीर जी मां छाजे करे छॾियां दामन दस्तगीर जी मां छाजे करे छॾियां तारे दोवा तॾहिं त वेठी मुर्शिद खे पई सॾियां साईं दामन दस्तगीर जी मां छाजे करे छॾियां दामन दस्तगीर जी मां छाजे करे छॾियां तारी दोवा तॾहिं त वेठी मुर्शिद खे पई सॾियां साईं दामन दस्तगीर जी हेॾी करम करामत वारी कन पियम जो कहानी हेॾी करम करामत वारी हिंदियाणीअ जे काज जो थो बि कया किसो हिंदियाणीअ जे काज जो थो बि कया किसो ॾाढो मज़मून भलो आहे बुद्धि ॾिसो ॾाढो मज़मून भलो आहे बुद्धि ॾिसो मिलिया आहिनि लफ़्ज़ इहे लाड़ काणे मझा साईं दामन दस्तगीर जी मां छाजे करे छॾियां दामन दस्तगीर जी मां छाजे करे छॾियां तारी दोवा तॾहिं त वेठी मुर्शिद खे पई सॾियां साईं दामन दस्तगीर जी मां छाजे करे छॾियां दामन दस्तगीर जी मां छाजे करे छॾियां तारी दोवा तॾहिं त वेठी मुर्शिद खे पई सॾियां साईं दामन दस्तगीर जी काज वारनि कुंवार खे हुई कुटे खणाई कुटी काज वारनि कुंवार खे हुई कुटे खणाई कुटी वञ वञी खाराए पुत खे शादी न त छुटी वञ वञी खाराए पुत खे शादी न त छुटी चयई त इहो कीअं खाईंदो त इहो कीअं खाईंदो चयई त इहो कीअं खाईंदो ॾेई मुंहुं खे ॾिसां साईं दामन दस्तगीर जी मां छाजे करे छॾियां दामन दस्तगीर जी मां छाजे करे छॾियां तारी दोवा तॾहिं त वेठी मुर्शिद खे पई सॾियां साईं दामन दस्तगीर जी मां छाजे करे छॾियां दामन दस्तगीर जी मां छाजे करे छॾियां तारी दोवा तॾहिं त वेठी मुर्शिद खे पई सॾियां साईं दामन दस्तगीर जी मिटीअ मझा वाठई हलो पूतो सो कीअं खाईंदो मानी मिटीअ मझा वाठई हलो पूतो सो कीअं खाईंदो मानी ईअं कंदे उन जगह ते आयुम अब्दुल कादिर जानी ईअं कंदे उन जगह ते आयुम अब्दुल कादिर जानी चयई त अमड़ छो थी रोई चयई त अमड़ छो थी रोई चयई त अमड़ छो थी रोई आओ थो तोखे हॾियां साईं दामन दस्तगीर जी मां छाजे करे छॾियां दामन दस्तगीर जी मां छाजे
करे छड्या तारी दुआ तदे तवेठी मुर्शिद के भई सड्या साईं दामन दस्तगीर जे तो सा गिरह न खण दो छोकरड़ी के फरमाया तो सा छोकरड़ी के फरमाया ई रोवण मां छा थी दो छोकरड़ी के फरमाया ई रोवण मां छा थी दो तो सा गिरह न खण दो ही खलन सा खाई दो तो सा गिरह न खण दो ही खलन सा खाई दो दज़कंदो ही बाटो हिनखे दज़कंदो ही बाटो हिनखे दज़कंदो ही बाटो हिनखे दड़का बथो ढिया साईं दामन दस्तगीर जी मां छाजे करे छड्या दामन दस्तगीर जी मां छाजे करे छड्या तारी दुआ तदे तवेठी मुर्शिद के भई सड्या साईं दामन दस्तगीर जी पीरन जे जद पीर मदर में पैर मुबारक पातो पीरन जे जद पीर मदर में पैर मुबारक पातो बेसाहिब तसाहु खणी मुझे सैयद खे सुञा दो बेसाहिब तसाहु खणी मुझे सैयद खे सुञा दो माठ करे वठ मानी खाही माठ करे वठ मानी खाही माठ करे वठ मानी खाही खणी माथो ढिया साईं दामन दस्तगीर जी मां छाजे करे छड्या दामन दस्तगीर जी मां छाजे करे छड्या तारी दुआ तदे तवेठी मुर्शिद के भई सड्या साईं दामन दस्तगीर जी हेडी कर्म करामत वारी कन पियम जो कहानी हेडी कर्म करामत वारी कन पियम जो कहानी मां पे महेसर शहर लिखी विसु सिक मुखे पे समाणी मां पे महेसर शहर लिखी विसु सिक मुखे पे समाणी कुठल कुकुड़ जह बीहर जारो कुठल कुकुड़ जह बीहर जारो कुठल कुकुड़ जह बीहर जारो हड़ई मेड़ाए हदिया हिकड़ो सेकंड नारा है जाते काते थी निर्वाल जाते काते थी निर्वाल भेज पगारा नारायण बा भेज पगारा छाप कंदे पर मस्तन मुड़दा छाप कंदे पर मस्तन मुड़दा छाप कंदे पर मस्तन मुड़दा हेड़ा ही हो बेदार वो यार हे हो बेदार वो यार भेज पगारा नारायण बा भेज पगारा यार इहा सेटिंग भली हाणे मां शागिर्द तू थे मां उस्ताद थियो से हां हाणे असां जी सेटिंग इहा थई पहिरीं जेका सेटिंग मौलाई जी सेटिंग हाणे सही